आदित्य म्यूजिक पहाड़पुर। धीरे धीरे बोलो ही तोर कैसन होमी आज रे, ठीक से नहीं आवा तोर फोनवा पर आवाज रे। धीरे धीरे बोलो ही तोर कैसन होमी आज रे, ठीक से नहीं आवा तोर फोनवा पर आवाज रे। भूखल पियास आस छठी मैया के लगैले हियौ, छठी मैया के परब कैले हियौ, नहीं 3 दिन से खैले हियौ, पहिला परब उठैले हियौ, नहीं 3 दिन से खैले हियौ। अगे कहल हलै खड़ा ना आज ह कैसा ना रखले हम हियौ पावास, अगे पानियो नहीं पिए के पानो है पगली, एही से मोर सुखल है कैका। अरे 4 बजे भोरवा में ले के दौड़वा चल अइहे छठी माई के घर। अरे मैयो हमर कइले है छठी के परबिया, ओहे करबो सोनवा रे मुलाकात। अगे पेन्ही के पियरिया सुपली दियरिया सजैले हियौ, छठी मैया के परब कैले हियौ, नहीं 3 दिन से खैले हियौ, पहिला परब उठैले हियौ, नहीं 3 दिन से खैले हियौ। छठ परबे महान है, नहीं करे में आसान है, छठी मैया करथिन विचार, असही नहीं मनाओ है छठी के परबिया, झारखंड यूपी और बिहार। अरे सजिए सवार के हमहू अइबौ घर से, पेनिए के पियर सलवार। अरे होई जैतौ तोरा से बियाहवा रे पगला, हमहू करबौ छठ के त्योहार। संतोष सतिया सागर सावरिया के बोलैले हियौ, छठी मैया के परब कैले हियौ, नहीं 3 दिन से खैले हियौ, पहिला परब उठैले हियौ, नहीं 3 दिन से खैले हियौ। जय छठी मैया।